और उठा बैठो ना करिया ना, उठा बैठो तो कांई खासो एवरेज दे दी वैर जी के। हाँ, उठा बैठो कांई हारे थोड़ी है। हाँ, नहीं, नहीं, परिया बैठा है। तो दादे भभूता सिद्धराव नखतबना रा आज इण वास्ते गुरु कृपा साउंड तारजी सोनी रिकॉर्डिंग करी, लाइव वीडियो भी बना रिया है। और जिता भी भक्त पधारिया है, बड़े भाव सूं ई धाम री महिमा, नखतबना री महिमा, दादे भभूता सिद्ध री महिमा बड़े प्रेम हूं सुणिया और जयकारो तन मन हूं लगाया। बोलो सिद्ध श्री नखतबना की। हम बैठ जालो जयकारो हुणिया। बोलो धुणे रे श्याम की। जय हो। जय हो, जय हो भैर जी। थाळ जयकारे रे कारण तो अगला अडीके। जय हो। कणो करके महाराज अन्न दो के नी हो। हाजरी लगावणी पड़ी साया ने। तो नखतबना रो परचो है सोवा गांव बीकानेर जिले रे मायने। अरे, अरे। ओम सिंह जी राठौड़। आस। जिका ने खुद ने चमत्कार दीनो नखतबना। वाह। जीवत दान दीनो। अरे। और ओम सिंह जी ने आज सहंदे सेवा भोळाई नखतबना। हेलो कर। और ई सेवा रे वास्ते आज अठे मेला भरीजण लाग्या भक्तों। वाह। दादे भभूता सिद्ध नखतबना री सेवा तन मन ऊं करे। आस। याद करे। हाँ। और धणी रो धूपियो खेवे। वाह। तो बिल जरूर दादो भभूता सिद्ध नखतबना हेलो सुण्या करे। हेले हाजिर होवे। तो सोवे गांव रो परचो है, कांकड़ रे मायने ढाणी, ढाणी रे मायने धाम। धाम नखतबना री। अरे। खेत रे मायने नखतबना री जूनी धाम बणियोड़ी। वाह। और भादवे रे महीने मेलो आवे। हास। भगत दूर दूर हूं आवे। जय हो। धाम रे माथूं भभूति ले जावे। हास। दादे भभूता सिद्ध नखतबना ने याद करे। हाँ। जिका रे हाथ हूं भभूति देवड़ी होवे तो अगले रो कष्ट मिटे। हाँ सा, दुख दूर होवे। ऐसा ऐसा परचा होण लाग्या भक्तों। जय हो। तो ओम सिंह जी राठौड़ सोवा गांव। हास। कांई नखतबना ने एक अबकी बेळा रे मायने याद करे। हेलो करे। और कांई बातां बण जावे भक्तां देखो। यही जाण जे। अरे सोवे रे गांव रो हे परचो रे केवूं। अरे सुणजो नर और नार रही। अरे सोवा रे गांव में रे परचो दीनो दीनो। अरे धिन रे धणी नखतेस रही, नखतेस रही। अरे स्याय करेला सिद्धराव सोलंकी, म्हारा नखतबना अवतार। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। जय बोलो सोवा धाम की जय हो। तो भक्तां, ओम सिंह जी अरे बीमार रह्या करता। हाँ। 12 महीना तक लगातार डॉक्टर कनूं दवाई लेणी। जय हो। लेकिन तिल जितो ही फर्क पड़तो कोनी। वाह। गोली रो असर रहतो, दवाई रो असर रहतो, जिते तो रहता ठीक। अरे। और दवाई रो असर खत्म होतो नी, जण बा पाछी हागणी बीमारी तैयार। हाँ। 12 महीना तक हॉस्पिटल खन फिर फिर बगना हो गया। जय हो। मजूर आदमी। हाँ। पैसा लगा दिया। अरे। और पैसा लगा पण भळे जी रे मायने आराम नहीं भक्तां। हाँ। तो उण जगह देवी देवता रे पूछना करावणी हरू करी। अरे। अब जाव नादणी जठे ही। हाँ। डॉक्टर खन जावता जण खूंजो दवाई हूँ भरपणो टोर देता। जय हो, एक रुको दे देता। और एक रुको बणा दे देता और कहता, ले बोकरिया सुबह और शाम। ये रुके ने हाम राख्या। नहीं जण फीस दूसर लागे। हाँ, भूल गया तो हाम राखी। अब अरे। 12 महीना तक लगातार दवाई लीनी। हाँ। और 12 महीना ताई देवी देवता रे हगला रे गया। जय हो। जावता नी जठे भभूती खूंजो भरा, तांती बांध दे देता। वाह। कहता भाई, 7 दिन तक फेरी दिया राख्या। अरे, अरे। और विश्वास राख्या। हाँ, पक्को। के बेटा बाबा विश्वास राखता तो 12 महीना हो गया। विश्वास राख्या जण की वहां आया, हाँ, बस खोटी होया। और विश्वास बिना खेती नहीं पाके। अरे, अरे। ओम सिंह जी कह रहे, विश्वास घणो ही बड़ो। आज। विश्वास करिया पछे जागा ही को छोड़ा नी। जय हो। पण कई फर्क तो घातो महाराज। हाँ। 7 दिना री फेरी दिया, 10 दिना री दे दे। खाली विश्वास हूँ के बटे है। जय हो, जय हो बाबा। हाँ। अब फिरता फिरता एकदम बिल्कुल दुखी हो गया। हाँ, पूरा। अठीने आपोरे कलजुग रे मायने नखत बना री चेतना होड़ी। जय हो। तो पहली बीकानेर रे मायने जूनी धाम है जिकी पितरासर धाम होया करती। अरे। आज भी है और पहली भी है। हाँ। आज जुनानी जूनी धाम है जिकी पितरासर धाम है। जय हो। अब ओम सिंह जी रा धर्मपत्नी। आज। पतिदेव रे गड़बड़ होती। अरे। और घर रे मायने कष्ट होतो जण दुखी हो गया, मन में विचार करियो रे कोई देवी देवता है, नखत बना के है, कलजुग रे मायने देवता प्रगटिया है। अरे परचा ई भारी है। भभूता सिद्ध री चौथी पीढ़ी मायने परपोता है। अरे। परचा ई तकड़ा देवे। आज। अगर नखत बना ई है, परचा ई देवे। हाँ। तो अबला जातो हूँ। अरे। और आधी रात री टेम रे मायने करुणा करूँ। जय हो। तो आधी रात री टेम रे मायने हेली अगर कोई दुखी आदमी है नी, जिको आत्मा हूँ करे। आज। तो बिल जरूर बना और भगत और भगवान हेलो सुण्या करे। जय हो। भगत री करुणा देवी देवता सुणे। वाह। नखत बना ने याद कर पणा। हाँ। आ ढाणी में सूता। अरे। बखावटे चांदर के 4 बजे काई देखो नखत बना रो एक दृष्टांत होवे थे। हाँ, ब्रह्म मुहूर्त में। हाँ, 4 बजे ओम सिंह जी रा धर्मपत्नी आ। अरे। जिका ने नखत बना रो कैसो एक सैन रूप दर्शन होवे। जय हो। और काई देखो आ पितरासर री धाम ही। हाँ। जिके रो दृष्टांत होवे। होवे। और जूनो गहरो नीम होतो। अरे। जिकी नीम रो दृष्टांत होयो। वाह। और काई सपने रे मायने लीला देखे, काई नखत बना रे माथे भरोसो करे, काई बातां बणे है। बण जावे भक्तां देखो। अरे पोरे वे कंजर के सीधी दर्शन दीना वो। अरे धिन रे धणी नखतेश्वर। अरे पोर चंद्री के दर्शन दीना। अरे संदन कत सिद्धया जमो। अरे सवारे कांवरी कांकड़ ऊपर, अरे नखत बना री धाम। की। जय हो। जयकारो थे ही लगावता रिया भलो। खाली भैरजी रे माथे विश्वास ना करिया ना, क्योंकि जय रे मायने हगळा भेळा होवे। जय रो हबीड़ो आणो चाहिए। और जय रो जयकारो लागे नी, जोर हूं लागे जण देवता ही हुणे के भाई म्हारा भगत है जिका हम कई दिनों आज रात जगावणी हरू करी। अरे सा, अरे। तो बी जगह देखो, धर्मपत्नी ओम सिंह जी रा बखावटे चांद के 4 बजे। अरे। नखत बना रो दृष्टांत गयो, चूंदड़ी रो स्यापो। वाह। धोती और सफेद कमीज। अरे, अरे। हाथ रे मायने डांग देवड़ी। और मन में विचार करियो रे, चुटियो हाथ रे मायने सैनाणी। हाँ। और ओम सिंह जी रा धर्मपत्नी मन में विचार करियो, नखत बना रो दृष्टांत है। अरे। पिथरासर री धाम रो दृष्टांत होयो। धाम रे आगे गहरो जूनो नींब। हाँ, पुराणो। पुराणो। वाह। और सपने रूपी मायने देखे। इतने देखो 4 बजे रो टेम होए। जय हो। तो घर गिरस्ती वे नी जिका 4 बजे उठिया करे। बाकी जागणिया। जागणिया शाम रे 4 बजे तो। जय हो। कोई जागण होवे जणे, जैसे रात ऊपर करी टिप जाए। अब पहले रे जमाने रे मायने बडेरे होते नी जिके 4 बजे आडियो तारो उगतो नी। जण उठ्या करते। जय हो। आडिये तारे रो हैनाण होया करतो, आ घड़ी कोनी भक्तो हमें वापरी है। पहली घड़ी बिरला खने होती। अरे। अटकल पंजो 150 हा। आडियो तारो उगता जण कहता भाई हमें 4 बजे रो टेम है। जय हो। अणाले बींदणियां ने पूछो देखण 4 बजे एक आडियो तारो कणे उगे। 9:30 बजे उठे, आडियो तारो ऊपर करी टिपे। आडियो तारो ऊपर करी टिपे। हाँ। अब अरे। ज्यां ही नखत बना रो दृष्टांत होयो। अरे। और रूप देखियो। वाह। और अठीने पाछी बा आंख खुले है, नींद उड़े। 4 बजे री टेम होगी। जय हो। उठिया र मन में विचार करियो रे, आज दृष्टांत तो अच्छो होयो है। जय हो। लेकिन क्योंकि घर रे मायने दुख होवे नी जणे सुख रा हुपना को आया करे न भक्तां। अरे, पराधीन हुपने में हुक कोनी है, जो उकटे पड़ियो। हाँ, पराधीन होवे जिकन हुपने में हुक होवे नी, पराधीन अलग होया करे। अरे। सपने रे मायने दृष्टांत देखियो नखत बना रो। और बात याद रहगी। जय हो। अठीने ओम जी रे बा गड़बड़ ही। 12 महीना तक डॉक्टर कने आवाज दवाई लीनी। जय हो। देवी देवता कने हगले गया। हाँ। झाड़ा जंतर मंत्रालय कने गया, लेकिन तिल जितो ही फर्क नहीं पड़ियो। अरे, अरे। घर रे मायने दुखी हो गया। हाँ। मजदूर आदमी। जय हो। अब बाप जी दवाई दराओ कहूँ। हाँ। तो उण जगह देखो, कलयुग रे मायने एगो नखत बना रो भक्तां एक चांदणो है। जय हो। भभूता सिद्ध री आ चौथी पीढ़ी रे मायने अवतार है। हाँ। धर्मपत्नी ने दृष्टांत गयो, दिन उगे उठिया धर्मपत्नी। हाँ। क्योंकि मोटियार रे लुगाई। लिछमी। अरे मोटियार लुगाई रे। लिछमो। लिछमो, लिछमी और लिछमे रो जोड़ो है। अरे। लिछमी कहो पतिदेव एक राते मने नखत बना रो दृष्टांत होयो है। अरे। चूंदड़ी रो स्यापो। हाँ। धोती कमीज सफेद। जय हो। हाथ रे मायने चुटियो लेवड़ो। अरे। और मने पिथरासर धाम रो मिंदर दिखे है। हाँ। और हो सके आपां हालां नखत बना रे, कदास हुणा के परचा ही तकड़ा है। जय हो। और नखत बना के भभूति देवे, तांती बांधे, फेरी लगावे जिकां री काया रो कष्ट मेटे है। हाँ, मनोकामना पूर्ण करे। ओम सिंह जी कहो, वाह भाई, हालो नखत बना रे और तम काई करां। हाँ। तो डूबते ने नौ बांस होया करे हो सजना। अरे, अरे। डूबे नी जिकने एक तिणे रो हारो मिल जावे नी। हाँ, बो ही घणो ही है। जण बो देखे कदास काई ठा बेड़ी पार होई तो। अरे। तो दुखी होड़ा घर हैंग रा। हाँ। और कुटुंब परिवार रा। जय हो। अब दिन उगे नहावा धोवा कर पणा। हाँ। और कई देखो पिथरासर धाम नखत बना री। जावे। जावे। और रस्ते में बेवता। अरे, अरे। धर्मपत्नी के पतिदेव। हाँ। एक धाम है जिकी धाम रे आगे एक गहरो नीम री छिया है के। हाँ, मने दृष्टांत होयो। के लिछमी जी अगर नहीं हुयो तो इता हैनाण। जय हो। के बिल जरूर है। हाँ। सपनो आयो है जके बिल्कुल हाची है। अरे, अरे। तो उण जगह देखो काई नखत बना री धाम जावे है। जावे। पिथरासर धाम। जय हो। बठे सुरजमान सिंह जी रा मेड़ू जात रा राजपूत। अरे। पारवे गांव रा। हाँ। दादे भभूता सिद्ध नखत बना री सेवा करया करे। जय हो। तो ओम सिंह खुद ने आपने पिथरासर धाम रो जीवदान मिल्योड़ो है भक्तां। अरे। आ सेवा है जिकी पितरासर धाम री। हां। पुजारी जी री भोळावड़ी है। हां। अर बी धाम रे ऊपर जावे। हां। अर कांई बी धाम रा निशान देखे। वाह। गहरो नीम। जय हो। अर पूछ्यो, आ ई धाम बिस्टा गयो, कोई भळ बीजी है के? हां। के यो धाम तो आ ई है के? अरे, अरे। नखतबना री, दादे भभूता सिद्ध री। आज। अर ई धाम रे वास्ते ही आपां आज आया हां। आज। अर बिल जरूर आपां रो बना हेलो सुण, इमें कोई फर्क नहीं है। जय हो। तो कांई देखो नखतबना रे आगे जा अपणा गुण निवता करे और कांई बातां बण जावे भगतां, देखो। ये जाणी जस। अरे दुखिया ने रे बना सुखी कर देवेला। अरे दुखिया ने रे बना सुखी कर देवेला। अरे दुखिया ने रे बना सुखी करी देवेला। अरे दर्शन किया दुख जावेला। अरे दर्शन किया दुख जावेला, म्हारा नखतबना हेलो सुण लेवेला। अरे सिदल सोलंकी हेलो सुण लेवेला। अरे सोवा गाम रो, अरे परचो केवूं सोवा गाम रो, अरे परचो केवूं, अरे परचो दियो नखतेश वो। कलजुग में सिद्ध, अरे कळा रे पसारी, ओ कळा रे पसारी, अरे हेलो नखत सिद्ध सांभळेलो, अरे दुखिया रो हेलो सांभळेला। हे राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखतबना की। जय हो। बोलो भभूता सिद्ध दादे की। जय हो। तो उण जगह देखो। अरे। राजी हो पणा र गया, बना रो धाम देखियो, पितरासर धाम रो। अरे। पुजारी जी सुरमाल सिंह जी। अरे। बैठा और कह्यो, महाराज। आज। दादे री और बना री थे सेवा करो। हाँ। अर म्हारे घर रे मायने कष्ट बहुत भारी है। अरे। डॉक्टरां री दवाई ले ली। आज। अर होम्योपैथिक री दवाई ले ली। जय हो। जंतर मंतर डोरा हगळी जागा करा ले, लेकिन फर्क नहीं पड़ियो। हाँ। के ओ भाई नखतबना री आ दृष्टांत है। अरे, अरे। अर दादे भभूता सिद्ध री भभूति है। वाह। बाबे निरंजन री आ भभूति है जी, धूणे रे मायने बैठ पणा सिद्धि करोड़ी है। जय हो, जय हो। निज आसन पर बैठ पणा। हाँ। और निजन बाबे आ धूणे री भभूति है, ईरी सिद्धि करोड़ी है। आ ई भभूति दीनी जण भभूता सिद्ध प्रगटिया। वाह। और भभूता सिद्ध दादे रे चौथी पीढ़ी रे मायने नखतबना रो अवतार है। अरे। दादे और पोते री जोड़ी है के। वाह। नखतबना री आ भभूति लिया, बिल जरूर थारो काया रो कष्ट मिटी। आज। दादा रे आगे याद करो, बना ने याद करो। जय हो। कष्ट मेटण आला और दुखी ने सुखी करण आला बना है के। आज। तो बी जगह देखो, दादे भभूता सिद्ध री ओ, नखतबना री ओ, निरंजन बाबे री कुल मां री याद कर पणा। हाँ। अर बठूं भभूति ले पणा। वाह। अर पांच फेरी लगा। जय हो। अर बठूं रवाना हुए। आज। जूनो गहरो नीम रो छाया देखी। अरे। अर सपने रा जिका हैनाण हा जिका मिलिया हगळा। मिलिया। अर मन रे मायने विश्वास होयो। हाँ, नेचो होयो। के वास्तर मायने नखतबना है जिका अब अपारो कष्ट है जिको दूर करी। करी सा। तन मनूं अगरबत्ती भोळाई। हाँ। कह्यो भैया, अगरबत्ती दादे भभूता सिद्ध री और नखत बना री और निर्जन बाबे री आ सेवा करणी पड़ी। ये सुबह शाम। और कष्ट मिट जी थारे घर को घर रो। और दादे री सेवा है जिके नेम और किरी दो चीज हूँ बचणो पड़ी। पड़ी सा। मद और मीठी। हाँ। दो चीज रो नेम राखणो पड़ी। अरे, अरे। और दादे भभूता सिद्ध और नखत बना री तन मन हूँ थाने सेवा करणी पड़ी। पड़ी। तो उण जगह देखो कह्यो काया रो कष्ट मिटे। हाँ। तो सेवा करणी तो होरी है। होरी सा। क्योंकि आदमी दुखी हुवे जण मिंदर रे आगे जावे। हाथ जोड़े। जय हो। के महाराज जोड़ने हाथ है। रगड़ने नाक है, भली करिया। भली करिया महाराज। हाँ। और काम निकल जावे, दुख मिट जावे। अरे। और पाछी मन रे मांयने भूली पड़ जावे। वाह। मिंदर आकर को निकले नी। मिंदर लार कर निकली, खोटी को होवे लार करता। हाँ। तो उण जगह देखो। अरे। दादे रे भभूता सिद्ध री और नखत बना री और निर्जन बाबे री कैसी भभूति लेवे है। वाह। और कांई भभूति ले पणा रवाना होवे, कांई बातां बणे है। बण जावे भक्तां देखो। हाँ, थारे रे नाम री, अरे लीनी रे भभूति, अरे पत राखो नखते। यो। अरे नखत बना री लीनी भभूति, अरे गया पितरां शरणी धाम। अरे मेहर करी राम सोलंकी, अरे इण कलजुग रे माय नखत ने, अरे भूलो मती भाई रे दादे ने, अरे भूलो मती भाई, अरे साचे मन सूं करजो सुमरना, गुण नखतू रा गाई। साचे मन सूं करो रे सुमरना, गुण नखतू रा गाई। यो, यो। प्रेमी सज्जनों, आज री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड सिंधघरू, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी सिंधघरू निवासी, लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा साउंड भाई ताराचंद जी सोनी। जय हो। आज रो जागरण लाग गयो है एक श्याम श्री नखत बना रे नाम। जागरण लाग रियो है सोवा गांव खेत रे मायने नखत बना री धाम रे ऊपर। पुजारी ओम सिंह जी राठौड़ बना री सुबह और शाम अगरबत्ती और धूप ध्यान करिया करे। और आज रा म्यूजिशियन ओंकारा लगावे भैरूराम जी शर्मा देशनोक आला। जय हो बाबा, जय हो। ढोलक बजावे देवीलाल राणा, सारुंडा निवासी, जय हो। ऑर्गन बजा रिया है भाई आनंद, श्री बालाजी निवासी। और आज ई पर्चे री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड में मिलाला भाई सिंधघरू निवासी, जय हो। और भजनां रो छावलिया रो आनंद ले रिया समस्त भक्तगण, दूर दूर भगत पधारियोड़ा है। और धर्मजीत सोनी सिंदगढ़ वाला। आज रो लाइव वीडियो आपने मिलेला गुरु कृपा भाई ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। जय हो, जय हो, वाह भाई ताराचंद जी, अमर हो जाओ थे। अरे साचे रे मन सूं करो रे सुमरना, गुण नखतूरा गाई। गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, बांरी जागा तो आ बांरी रही, चाहे कीं हुवे। हाजरी लगावे है भाई संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। अमर हो जा भाई, जय हो। अरे गांव सोवे ने परचो दीनो, अरे धिन रे धणी नखते। अरे ओम सिंह जी ने, अरे हुक्म दीनो, सेंध नखत सिंह आय नखत ने, भूलो मती भाई रे दादे ने, अरे भूलो मती भाई, साचे मन सूं करो रे सुमरना, गुण नखतूरा गाई। साचे मन सूं करो सुमरना, गुण नखतूरा, गुण नखतूरा, गुण दादे रा गाई। बोलो श्री श्री नखत बना की जय हो। बोलो धूणे रे श्याम की जय हो। बोलो सोवा धाम की जय हो। तो उण जगह देखो। अरे। सूरजमल सिंह जी कहो। ओम सिंह जी बना है कष्ट मेटण आला। जय हो। आ धूणे री भभूति है। तन मनूं लिया। हाँ। दादे और बना री दोनों री सेवा करनी है। जय हो। तन मनूं अगरबत्ती और धूप ध्यान करनी है। के बाप जी जरूर सेवा करूं। वाह। अब दुख होवे नी जणा हुंकारो मोटा मोटा भरे। भरी जावे सा, भरी जावे। भरी जावे, दुख में भरी जावे। हाँ। इयां को भरी जावे। जय हो। कहो महाराज, बिल जरूर ई भभूति कष्ट मिट जाई। हाँ। क्योंकि ओम सिंह जी ग्या नी जठे भभूति दीनी घणी सी। जय हो। जण कहो महाराज, भभूति कष्ट तो मिट जाई, के मिटावण आला नखत बना है। हाँ। दादो भभूता सिद्ध है। जय हो। हूँ तो थाने दई आप ही खुद हूँ सेवा करिया करूँ। हाँ। हाजरी बजाऊं के। जय हो। बाकी थे बिल जरूर ई दादे री सेवा करिया, थारे घर रे मायने पाछो ओ कष्ट रहे कोनी। क्या बात है। और तन मनूं सेवा करोला तो बिल जरूर दिन दूणो रात चौगणो होवेला। अरे, अरे। और मेळा भरीजेला, मेळा। हाँ। मिंदर बणेला। अरे। दुनिया आवेला, भभूति ले जावेला, तो थारे धाम अठे नखत बना रा परचा होवेला। जय हो। अब उण जगह भभूति ले पणा, हाँ। दादे ने हाथ जोड़, जय हो। धोक दे पणा, हाँ। और ओम सिंह जी धर्मपत्नी कुटुंब परिवार आला, वाह। पाछा सोवे अठे आवे है ढाणी रे मायने। हाँ। और कई थोड़ो सो रिपिये में 4 आना फर्क पड़ियो। थोड़ो विश्वास बंधियो। विश्वास बंधियो, देख लो, नखत बना एक सिर्फ। हाँ। याद आत्मा हूँ करे, आत्मा रो कनेक्शन है जिको। परमात्मा हूँ है। परमात्मा हूँ है, आत्मा हूँ रोणो पड़े। अरे, अरे। और आत्मा हूँ रोवे नी जिकां री बना अरदास सुणे। हाँ, देवता सुणे। अब मन में विचार करियो। अरे। दादे भभूता सिद्ध रा नखत बना रा परचा तो है। यस। तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया री गावड़ी छावलिया। हाँ। तन मन हुणिया करता। वाह। और दादे री सेवा झाली। जय हो। सुबह और शाम अगरबत्ती धूप ध्यान करनो। हाँ। और फोटो रे आगे। अरे। अब कई दिन, 21 दिन री आ सेवा भोळावड़ी। आस। के 21 दिन ताई अगरबत्ती करिया, आ भभूति है जिकी घर रे मायने परचाया। वाह। और तन मनूं ई भभूति रो कलश है जिको थे लेया। अरे, अरे। कष्ट मिटे। हाँ। 21 दिन बाद रे मायने ओम सिंह जी थाने पाछा आवणा है, हाँ। दादे रे और बन्ना रे अठे धोक देवण वास्ते। धाम माथे पितरासर। पितरासर धाम। जय हो। 21 दिन ताई री सेवा करे है भक्तों। हाँ। और 21 दिन रे मायने एकदम बिल्कुल काया रो कष्ट होतो, जिको ई भभूति हूँ कटियो भक्तों। जय हो। तो शायर आदमी केवे है कि राख आली लाग जावे, बाकी लाख आली लागे कोनी। हाँ। लाखों रुपया री दवाई ले ले और इलाज होवे कोनी। हाँ। लेकिन ई राख री चिपटी रे मायने, भभूति रे मायने इतनी करामात है। जय हो। जिकी भभूति ने तन मनूं कोई भगत लेवे तो बिल जरूर काया रो कष्ट मिटे। मिटे से। 21 दिनों बिल्कुल एकदम शरीर। हाँ। रोटी पावण लागी। अरे। और शरीर रो बीमारी जिकी मिट गई। काया कंचन होगी सा। काया कंचन होगी, घर रे मायने सुख वापर गयो। जय हो। अब सुख वापरे नी जण धीरे धीरे सेवा रे मायने ढील देवणी हरू कर दी। हाँ, फर्क पड़े सा। कणी दिनों के करी, कणी आथणा करी, पछे दोनों टेम ही ऊपर करी टिपाई। ऊपर करी टिपावणी हरू कर दी। जय हो। नखत बना मन में विचार करियो रे। भगत रा भाव चेंज हो गया भाई। भगत रा भाव बहको रे, यानी किसा? हाँ, वे पितरासर धाम आया। पितरासर धाम आया और 21 दिन ताई सेवा करी, रटना राखी दिन रात। अरे। के हे नखत बना। थारे नाम री डोरी है, मारो तो थे, तारो तो थे। हाँ, बचाओ तो थे। अरे, अरे। तो बी जागा देखो मन में विचार करियो रे, भगत री भावना चेंज होगी। जय हो। तो नखत बना पाछो दृष्टांत देनो रे कहो भोळा। हाँ। आ सेवा हरेक ने को मिले नी। हेलो कर दइए थाने। आ सेवा है जिकी थाने सेंदे भोळावड़ी है। अरे। और थे करुणा करी। हाँ। अबळा ही जिकी करुणा करी, अबळा ने दृष्टांत दीनो तो बिल जरूर आज थने दर्शन दे, थने विश्वास होयो कोनी अजे। अरे। के वास्तव में नखत बना है। गिरगिराटो है मन में। गिरगिराटे नौ चरचराटो ठीक रहे, जो आप पुरपुरा बोक रहे, बे बोक रहे। बोक रहे। तो उण जगह आधी रात री टेम रे मायने काई तो देखो, नखत बना री पाछी ओम जी खुद ने दृष्टांत होवे है। जय हो। और काई हेलो करे है और काई बातां बण जावे भक्तां देखो। यही जाणी जे सर। अरे सुतो काई रे सुखी बर री, अरे नींदर बोलिया सेवक रे, सुतो रे काई सुख बर री। देवीलाल। बोलो धूणे रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो उण जागा दृष्टांत होयो, सूतो काई सुख बर री नींद अर भोळा मारा सेवक। अरे, अरे। के ओ बेटा बाप, 21 दिन ताई तो तैं सेवा तकड़ी करी। आज एक पल ही भूलियो कोनी, तैयार हो गयो चोखी तरह, भूल गयो भाई। अरे, अरे। 21 दिन रे बाद रे मायने सेवा भोळाई। आज। अर पितरासर धाम गया। अरे। अर पाछो जा अपणो नाक निवाण करियो और कह्यो, हे बना। हाँ। भूल गया मैं, इतनी दिन ठा कोनी, मने ओ ठा कोनी भाई, इतनी लंबी सेवा करनी पड़ी। जय हो। कह्यो भाई, घर रे मायने सेवा करेला। हाँ। तो मिंदर बणेला। जय हो भारी। दुनिया रे मायने परचा होवेला। अरे। मेळा भरीजेला। वाह। अगरबत्ती और धूप ध्यान करेला। जय हो। के बापजी अगरबत्ती तो करणी हो री, बाकी हूँ जमींदार आदमी। हाँ। मजूर आदमी। अरे। और सेवा करे नी जिके ने लागणो पड़े महाराज सेवा रे मायने। हाँ। कहो होश ना करना। हाँ। बाकी रा टाबर है जिका बाजरी रोटी फलका जीमेला, बाकी थारा बेटा है टाबर। दूध पेड़ा जीमी, दूध पेड़ा पतासा। दूध पेड़ा और मखाणा और पतासा जीमी, होश ना करना। हाँ। सेवा करेला तो मेवा मिलेला। जय हो। और पूर्ति करने आलो धूणे रो श्याम है। अरे। ई धूणे रे धणी है जिको तने जीवत दान दियो तो बिल जरूर थारे हगळे बातां पूर्ति होवेला। वाह। बाकी सेवा ना छोड़ो ना। अरे, अरे। तो बी जागा देखो, आ नखत बना री दृढ़ता कर पणी। हाँ। और ओम सिंह जी ने सेंधे आपणा रा सेवा बोलाई। जय हो। भोळो सेवक जाण पणा। हाँ। और भगवान और देवता मिलिया तो भोळा ने मिलिया, होशियारा ने कठी को मिलिया। भोळा रा भगवान है, होशियारा यमराज जी है, जो आगे लेखो लई पाई पाई। हाँ। भगवान कहे तू भोळो। हाँ, हूँ चार गुणो भोळो। और तू होशियार। तो हूँ महा होशियार। हूँ महान होशियार हूँ के। हाँ। तो देवता दर्शन दीना है तो इतिहास उठार, शास्त्र उठार देख लो, भोळा ने मिलिया, होशियारा ने कठी को मिलिया नहीं। जय हो। भोळा भगत हो जिका ने भगवान मिलिया, कर्मा बाई भोळा होता, भगवान सेंद रूप पत्थर री मूर्ति में प्रवेश होया। हाँ। और खाटी छाछ रे हागे खीचड़ो जिको पत्थर री मूर्ति ने जिमा दिया, बा भगतों री करामात होती। कर्मा बाई रे खीचड़े में बिदाम रे काजू कोन्या, प्रेम और भाव हो। प्रेम और भाव। तो इतो प्रेम और भाव देवता में रळावड़ो राखांला। अरे। जद जा अपणार कोई देवता आपरो हेलो सुणेला। वाह। तो ओम सिंह जी राठौड़। अरे। और सोवे गांव री कांकड़ रे मायने खेत में ढाणी। वाह। और खेत में नखत बना री धाम। जय हो। और ओम सिंह जी ने जीवदान दीनो। वाह। सेंध रूप रे मायने आ सेवा बोलाई। अरे। इण वास्ते आज वो भादवे महीनो और मेळो लागे। हाँ। और ई धाम अनेकों प्रकार भगतां ने परचा मिल्योड़ा है। अरे। अनेकों प्रकार भगतां ने अठे जीवदान होड़ा है। जय हो। जिका परचा थे सुणो ही हो। अरे। लारले साल गुरुदेव सीताराम जी पंचारिया गया। हाँ। सियाणा गांव रो परचो, भोजराज सिंह जी आवड़ा ही है। अरे। गांव पाड़ोसी। हाँ। और बेड़ासर आला ही आवड़ा है। वाह। दई परचा अठूं नखत बना रा जीवदान होड़ा है। जय हो। और ओम सिंह जी ने खुद ने आ सेंद रूप री 21 दिना री सेवा पड़ाई। हाँ। 21 दिना रे मायने काया कंचन होई जण आ लगोतार ही सुबह और शाम आ दादे भभूता सिद्ध री और नखत बना री आ सेवा बढ़ा दी। ये जोत करे। तो इसी प्रकार रो परचो। अरे। सोवा गांव रे मायने देवे है। हाँ। और नखत बना री आ धाम री चेतना वे काई बातां बण जावे भगतां देखो। ये जानी जस। अरे सेवा रे करेला बाने मेवा रे मिलेला। अरे सेवा रे करे जाने, अरे मेवा मिलेला। अरे ज्यारे हेले रे हाजर सिद्ध आवेलो। अरे गौरी सेवा में सिद्ध आवेला। अरे ओम सिंह ने रे परचो दीनो। अरे गाम सोवे रे माय रे। अरे काया रो कष्ट मिटायो सिद्ध राजा। अरे परचो दियो नखते। थारे शरण। अरे संपत करे अरदास रे। दादा भगत करे अरदास मो। अरे कळजुग में सीधा कळा पसारी हे जी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। तो इसी प्रकार नखत बना सपने रूपी रे मायने सेवा बोलाई है। अरे। और पितरासर धाम भभूति लीनी। वाह। और बना रे माथे पूर्ण भरोसो करियो। हाँ, पक्को। आज देख लो, ई खेड़े रे मायने आज नखत बना री धाम बणियोड़ी है भक्तों। जय हो। तो सेवा करे है, बिने मेवा मिले है। मिले। और सैन रूप दर्शन देर हेलो करियो, बांटेला भभूति। अरे। भोलो सेवक है। आज। और थारे हाथ में भलो वेला और अगले रो कष्ट मिटेला। अरे, अरे। बोलो सिद्ध श्री नखत बना की। बोलो धूणे रे श्याम की। जय हो।